सकसित ज्वजलपा नाप लसकुस दु। थौंया 129क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 गुंलाथ्व दशमी खः। अथे धइगु 2080 साल भाद्र महिनाया 9 गते सञ्चरबार। सञ्चरबार पतिं फेसबुक, युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्हिगःया न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ न्ह्यब्वया वयाच्वनागु सकसिनं स्यूगु हे जुल। थौंया म्हिगःया नियमित कथं तिसपुया ग्वाहालि यानाच्वनादीम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठ वय्कःपिनि त्वालय् मत्याःपाः जूगुलिं उकी तकिने मालाः वय्कःया तिसपु न्ह्यब्वये मफइगु खँ कनाच्वना। न्यंमि पासापिं, नेपाःया पुलांपिं शहीद मध्ये छम्ह नांजाःम्ह शुक्रराज शास्त्री खः। वय्कः बूगु धइगु नेपाल संवत् 1013 साल गुंपुन्हि खुन्हु बौ माधवराज जोशी व मां रत्नमाया जोशी कोखं जोशी कुलय् बूगु खः। वय्कःया कुल धइगु बखुंबाः यलय्। वय्कःया 130क्वःगु जन्मदिनया लसताय् वय्कःयात लुमंकुसे दुनुगलंनिसें भावपूर्ण श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। वय्कःया बौ माधवराज जोशी उबलय् आर्य समाजया नेपाली नायः जूगुलिं राजनीतिक कारणं यानाः भारतय् निर्वासित जुइमाल। थः बौ भारतय् हे निर्वासित जूगुलिं काय्म्ह शुक्रराज शास्त्री नं भारतय् च्वनेमाल। वय्कलं भारतय् च्वनाः हे ब्वनादिल। वय्कलं देहरादुनया सिकन्दराबाद गुरुकुलय् च्वनाः वेदान्तय् शास्त्री पास यात। शास्त्री परीक्षाय् वय्कः प्रथम श्रेणी प्रथम जूगुलिं वय्कःयात अन्य सरकारं विद्याभूषण पदं सम्मान यात। उबलय्निसें वय्कःया नांया ल्यूने जोशीया थासय् शास्त्री खँग्वः दुथ्यात। वय्कलं थःगु जीवन नेपाली जनताया स्वाधीनता, स्वतन्त्रताया निम्ति जक अर्पण याःगु मखु, थःगु मातृभाषा नेपाल भाषां नं नेपाल भाषा व्याकरण व नेपाल भाषा रिडर धकाः मस्तय् सफू च्वयादिल। मस्तय्त चेतना बीमाः धकाः वय्कलं राणाकालय् हे "हे मस्त दँ दँ, मिखा निगलं कँ कँ, तुति निपां चुचु" धकाः मचा म्ये च्वयादिल। उबलय् मस्तय्सं थ्व म्ये हाले सः। थौंया नेवाः म्हिगःया न्हापांगु म्ये वय्कः शहीद शुक्रराज शास्त्रीं च्वयातःगु थ्व हे "हे मस्त दँ दँ, मिखा निगलं कँ कँ" म्येपाखें न्ह्याके। थ्व म्ये लय् तयाः हालातःम्ह रामेश खः। थ्व म्ये बियाः ग्वाहालि यानादीम्ह रेडियो सगरमाथाया अनिलमान फय्‌यात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः न्यनादिसँ थ्व हे न्हापांगु म्ये "हे मस्त दँ दँ, मिखा निगलं कँ कँ"। न्यंमि पासापिं, हाय्के त्यनागु शहीद शुक्रराज शास्त्रीं च्वयातःगु "हे मस्त दँ दँ" बोलया म्ये कपिराइटया क्लेम वःगुलिं व म्ये हाय्के मफयाः क्षमा फ्वनाच्वना। उकी पलिसा दुर्गालाल श्रेष्ठं च्वयाः न्ह्यू बज्राचार्यं लय् तयाः हालातःगु थ्व म्ये न्यनादिसँ। झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं मयेमा। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं मयेमा। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। झीपिं बु हे मबूसा त्यापिं न्हिलं छु हे जुइ? नेपाल खः थ्व थौं नं, नेपाल हे सदां जुइ। झीपिं बु हे मबूसा त्यापिं न्हिलं छु हे जुइ? नेपाल खः थ्व थौं नं, नेपाल हे सदा जुइ। स्यंके धकाः थ्व नेपाः षड्यन्त्र न्ह्यागु यायेमाः। न्हासं चुया फुकेस्यां। म्ये न्वंकाः वंगु 119 क्वकागु नेवाः म्येज्वः न्यनाः लाइक नापं ज्वजलपा भिन्तुना सुभाय् व थीथी कथंया सांकेतिक स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, सुदेश लाकार, रत्नमाया जोशी, रवि जोशी, दिक्पाल कायस्थ, रेशव जोशी, किरण खड्गी, रवि जोशी व गीता खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं सुदेश लाकार, रमेश कपाली, रामबाबु श्रेष्ठ व नरेश श्रेष्ठ। लाइक, कमेन्ट व सेयर यानादीगुलिं सकलसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे ज्याझ्वःयात माया यानादी धइगु मनंतुना। नापं नरेश श्रेष्ठजुं थ्यंमथ्यं 100 गू ग्रुपय् थ्व ज्याझ्वः सेयर यानादीगुलिं वय्कःयात छतां बेस सुभाय् दु। लिपा नं थथे ग्वाहालि दइ धइगु झीसं आशा याये। थ्व धुंकाः प्राप्त जूगु थीथी प्रतिक्रिया स्वये। न्हापांगु प्रतिक्रिया दु धनरत्न शाक्य। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, नेवाः म्येज्वः वा शान्तराजुयात सुभाय्, मां भाय् सेवा याइपिन्त नमन। थथे चिरन मानन्धरजुं अहोभाग्य, झी म्ये हालेगु चलन लिच्छवि काल न्ह्यःनिसें मदइ मखु, तर मल्लकालय् जूसां छुं म्येत ल्यनाच्वंगु थ्व हे तःधंगु भाग्य जुल। जितः लुमं छगू रेडियो ज्याझ्वलय् दिवंगत मय्जु कृष्णा ताम्राकारं उबलय् जुजु महेन्द्र मल्लं चिनातःगु ख्वपया सत्यनारायण मानन्धरजुं हालातःगु म्ये न्यनाः जि धन्य जुल, जिगु खुसिया ल्याःचाः मन्त धकाः अभिव्यक्ति ब्यूगु जितः लुमं। थन दुथ्याकेत्यनागु खँ, थ्व ज्याझ्वलय् धकिं उलिकथं प्रस्तुत यानातःगु लोकम्ये विषय खः। संसारय् गनं अज्याःगु थाय् दइ मखु थें च्वं जितः, गनकि निम्हतिपू वने मज्यू। थ्व म्ये अवश्य अन स्टुडियोय् दु हे दु, सुपाँचं त्वपुयातःगुलिं जक खने मदुगु धइथें च्वं। कलाभार वने मज्यूगु हे यथार्थ गर्भय् सुलाच्वंगु दु धइगुयात इंगित यानाच्वंगु खने दु। अनुसन्धान यायेत इनाप यानाच्वंगु थ्व सिलुमियात थौंकन्हय् वयात राहत प्राप्त जुइमा मनंतुनाच्वना धकाः चाहिँ चिरन मानन्धरजुं च्वयादीगु जुल। मानन्धर भाजु, छिसं कृष्णा ताम्राकारजुया खँ धयादीगुलिं जितः नं लुमंसे वः। वय्कलं छकः जितः नं नापलाःबलय् व हे म्येयात चाहिँ इंगित यानाः वय्कलं बासकं बांलाःगु म्ये, थ्व म्ये चाहिँ बांमाः का धइथें चाहिँ धयादीगु खँ नं जितः थन लुमंसे वल। थ्व धुंकाः राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु दु। अले मानन्धर रमेशजुं गुंलां स्वयम्भुइ अले मोहनीबलय् तलेजुया ल्यासे खनाः ब्याहा याः धाये चाःम्ह गायक हनेबहःम्ह रामप्रसाद मानन्धर भाजुत गुंलां जिं नं स्वयम्भुइ ध्वदुक्व नापलात। अले व हे म्येया बारे खँल्हाबल्हा जुल। गुंलां स्वयम्भुइ अले मोहनीबलय् तलेजुया खंगु म्ये हालादीम्ह रामप्रसाद मानन्धर खःसा मिसा खनाः नुगलय् दासि वःगु खँ च्वयाः लय् तयादीम्ह नं रामप्रसाद मानन्धर हे जुयाच्वन। उगु ल्याय्म्हया बयसय् थज्याःगु म्येत च्वयेगु, लय् तयेगु अले हालेगु ला खः नि धकाः पुलांगु खँ लुमंकादिल। शान्तराजया म्येज्वः 119 भागय् थ्व म्ये दुथ्याकातःगु दु, न्यनादिसँ धयां ला, ओहो, व पुलांगु म्ये नं थ्वयाच्वन तिनि ला धकाः लसता प्वंकादिल। नापं शान्तराजजुयात सुभाय् धयादिसँ धयादिल। का शान्तराजजु, सुभाय् कयादिसँ, जिगुपाखें नं सुभाय् थ्व म्ये हाय्कादीगुलिं। थ्व म्ये मोहनीया इलय् नं हाय्कादिसँ धकाः थौं हे इनाप यानाच्वना न्हां, ल्वःमंकादी मते धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु जुल। मानन्धर रमेशजु, छिगु कमेन्ट ब्वनाः न्ह्याइपुसे च्वन। वय्कःया म्ये हाय्कागु न्यनाः वय्कः अजू चायाः जितः सुभाय् बियादीगुलिं वय्कःयात नं जिगु सुभाय् दु धकाः कनेत छितः भाला बियाच्वना। नापं छगू इलय् वय्कः लोकं ह्वाःम्ह जूसां थौंकन्हय् धाःसा वय्कःया ख्वाः स्वये आपुल जुइ धुंकल। उकिं म्ये हालेगु क्रम हानं न्ह्याकेत जिं इनाप यानाच्वना। वय्कःपिनिगु म्ये थौंयात नं उलि हे मालाच्वंगु दनि। थ्व खँ नं वय्कःयाथाय् थ्यंकादीत इनाप याना। बरु थ्व म्ये मोहनीबलय् हाय्केत ल्वःमनी ला छु छु, छकः छिसं लुमंकादी माली ला? सुभाय्। रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु। सकल न्यंमिपिन्त जिगु ज्वजलपा। थ्व ब्वय् मुक्कं खुपु म्ये न्यंकादिल। गुगु म्ये समय सान्दर्भिक जुयाः न्यनेबलय् मन आनन्दित जू। सिलुम्ये, गुंलाया म्ये, पद्मपाणि तथागतया म्ये, नुगःया म्ये, नये त्वनेगु म्ये व दशपारमिताया म्ये गुगु म्ये हालादीपिं सकलसित सुभाय् बियाच्वना। नापं जनमानसं यय्काः छ्यले धुंकूगु छुं नं किसिमया बाजागाजा वा लबः ज्याबः भाषा संस्कृतियात सरकारं प्रतिबन्ध तयेवं जनतां त्वःती मखु धयागु खँ सन् 1840य् फ्रान्सया अलेक्जान्ड्र डेवाइनं आविष्कार याःगु हार्मोनियमयात प्रतिबन्ध तःगु खँ प्रमाणित यानाक्यन। थ्व खँ दुथ्याःगु टिप्स न्ह्यब्वयादीम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठ दाइयात नाप सकल म्ये च्वयाः लय् चिनाः हालादीपिं छि प्रस्तुतकर्तायात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ मेगु शनिबार हाकनं नापलाये धकाः च्वयादीगु जुल। रमेश मानन्धरजुया कमेन्ट थुकथं दु। थौं गायक रामप्रसाद मानन्धर व थःगु हे गुथिया दाजुकिजा पासा न्ह्यागु धाःसां ज्यूम्ह गायक गौतम दास मानन्धर स्वयम्भूया गुंला म्येलाय् नापं च्वनाः फर्सफाः नं कया। थ्व हे मौकाय् पासा गौतम मानन्धरया म्ये छपु नं इनाप यानाच्वना धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ च्वयादीगु दु। वय्कलं धयादीगु म्ये च्वमि आलः साय्मि खः, लय् मनराजा नकःमि, सः गौतम दास मानन्धर खः। रमेश मानन्धरजुं मेलं छ्वयाहयादीगु म्येया बोल थुकथं दु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु न्ह्यः खः ला ज्वः खः, छ न्ह्यः वंगु। थ्व जुल म्येया न्हापांगु तुवा। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। न्ह्यः खः ला ज्वः खः, छ न्ह्यः वंगु। गुलि दु मगसा इलि इलि नगु। किचलं किनाः लबु थने मफु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। गुच्वकाया लिफा बुलुं बिनावन, प्यखेर खिउँला नुगः जि मच्वना। गुच्वकाया लिफा बुलुं बिनावन, प्यखेर खिउँला नुगः जि मच्वना। हाकनं लुइत लुजजा छ मखु, हाकनं लुइत लुजजा छ मखु। मिखाया मतिना भेदिया बावन, जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। बुँ ह्वयाः च्वंच्वं हे सिमा गनावन, मुस्काःगु क्वख्यः जिजामिजा दन। बुँ ह्वयाः च्वंच्वं हे सिमा गनावन, मुस्काःगु क्वख्यः जिजामिजा दन। यानेगु किचात ह्वयाक्यं च्वंगु दु। यानेगु किचात ह्वयाक्यं च्वंगु दु। निम्ह निद्या जूगु फसक जुयाच्वन। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। न्ह्यः खः ला ज्वः खः, छ न्ह्यः वंगु। गुलि दु मगसा इलि इलि नगु। किचलं किनाः लबु थने मफु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। जिं नं जा मसिल, भलसा थ्व सुयागु। म्ये धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट ब्वने। सदां थें नेवाः म्येज्वः 119 प्रस्तुतिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व प्वंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् ज्याझ्वलय् उपेन्द्र शाही व सानु तामाङया न्हापांगु सिलुम्ये हाय हाय प्रभु स्वामी बोली म्ये हाय्के न्ह्यः पृष्ठभूमिलय् गुंला बाजं थ्वय्काः गुंला पर्व व नागपञ्चमी बारे वर्णन यानादीगु प्रस्तुति आपालं जानकारीमूलक दु। रमेश मानन्धरजुं छ्वयाहयादीगु भाजु रामप्रसाद मानन्धरया सलय् थ्वःगु गुंलां छ स्वयम्भुइ खना जिं मोहनीबलय् तल जुइ खना धाःगु तसकं न्ह्याइपुसे च्वंगु मतिनाया म्ये जितः अति हे यःताल। अथे हे भाजु किरण खड्गीया नामय् हाय्कादीगु दकलय् लिपांगु 10 पारमिताया म्ये थुके ब्राकेटय् थुकथं वय्कलं च्वयादिल, म्ये हालामि मय्जुया नां सीके मफुत धकाः धयादिल। थ्व रागय् आधारित म्ये संस्कृत भाषां हालातःगु वय्कलं हानं थन ब्राकेटय् च्वयादीगु दु। थन म्ये हालामि मय्जुया नां सीके मफुत धकाः च्वयादीगु दु। बुद्ध भगवान नाप स्वापू दुगु म्ये व श्रीकृष्ण श्रेष्ठया सलय् थ्वःगु आशावादी व उत्साहजनक म्ये फुक्कं जितः यक्व हे बांलाः ताल। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, थ्व 10 पारमिताया म्ये व लिपागु पति चाहिँ नि मय्जुया म्ये चाहिँ नि संस्कृत म्ये सुनां हालातःगु धइगु चाहिँ नि जिके च्वया मतःगुलिं जिं चाहिँ नि नां धाये मफुत। दकलय् न्हापांगु पति 10 पारमिताया म्ये सुनां धइगु जिं ठक्क धाये मफुत। तर लिपाया म्ये चाहिँ नि संगीता शाक्यया थें च्वं ला। तर च्वयातःगु चाहिँ नि कन्फर्म मजुइकं धाये मछाःगुलिं जिं चाहिँ नि मधयागु जुल। ब्रह्मदेव सरया कमेन्ट चाहिँ नि छत्वाःचा ल्यं दनि, व थकथं दु। सन् 1840य् फ्रान्सयालि संगीतकार अलेक्जेन्डर देवाइनं आविष्कार यानादीगु विश्वविख्यात हार्मोनियम नाप स्वापू दुगु हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया बिस्कं स्वादया टिप्स नं जानकारीमूलक दु धकाः जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्का। मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये धकाः वय्कलं धयादीगु जुल। रेशव जोशीजुं थुकथं च्वयादीगु दु, नागपञ्चमी खुन्हु तिथिकथं झी नांजाःम्ह वरिष्ठ गायक योगेश वैद्यजुया जन्मदिन लसताय् वय्कः लगायत सकसित हार्दिक शुभकामना देछायाच्वना धकाः वय्कलं हानं थुकथं नं लिसकयादिल। नापं वय्कः योगेश वैद्यया 77क्वःगु जन्मदिन जुयाः वय्कःयात छतां बेस भिन्तुना देछायाच्वना। थ्व धुंकाः किरण खड्गीजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा दाजु, थुगुसी यलय् सम्यक महादान लाःगु धाःगु न्यना। सम्यकया बारे छुं खँ कनादी धकाः आशा यासें गुंलय् म्ये छपु नं इनाप यानाच्वना। नापं दान पारमिता बारे कना बिज्याःगुलिं छितः आपालं आपाः सुभाय् धकाः च्वयादीगु दु। किरण खड्गीजु, थुगुसी यलय् इलोहन सम्यक लाः, थ्व फागुनपाखे न्याइगु जुयाः थ्व बारे आः हे धायेगु स्वयाः चाहिँ नि उबलय् चाहिँ नि धायेगु ल्वये फु। उकिं छिगु इनापयात उबलय् पूवंकेगु कुतः याये। आः छपु आध्यात्मिक म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये योगेश वैद्यया जन्मदिन लसताय् वय्कःयात भिन्तुना बिसें छिगु इनापय् हाय्कागु जुल। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। सः योगेश वैद्य, रचना व संगीत भीमबहादुर नकःमि। न्यंमि पासापिं, थ्व म्ये हाय्के न्ह्यः छपु चाहिँ नि चिचाहाकःगु कमेन्ट छगू नं काये। गीता खड्गीजुं थुकथं च्वयादीगु दु, पवित्रगु ला गुंलाया सकसित भिन्तुना। आः थ्व कमेन्ट धुंकाः म्ये न्यनादिसँ। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। सिना वनेवं गन वन, थन सुनां छुं नं ज्वना मवं। सिना वनेवं गन वन, थन सुनां छुं नं ज्वना मवं। मांबौ दाजुकिजा फुक्कं थन, सुं नं सुलिसे वंगु मखं। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। धन सम्पत्तिया लोभ यानाः झी सीम्वाःपिं थें सनाच्वना। धन सम्पत्तिया लोभ यानाः झी सीम्वाःपिं थें सनाच्वना। आखिर वनेमाल फुक्कं वाना, वने मफु सुं नं छुं हे ज्वना। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। नापं छुं ज्वना वनेगु जूसा, यायेमाल दान पुण्य थन। नापं छुं ज्वना वनेगु याये माल दान पुण्य थन। अले दइ छन्त छंगु धकाः ज्वना वनेत पुण्य धन। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। ख्वसा हासा त्वःता वनी, आखिर यंकेगु छुं हे मदु। ख्वसा हासा त्वःता वनी, आखिर यंकेगु छुं हे मदु। या थन पुण्य साधना, बुद्धया शरणय् सदा वना। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। न्यंमि पासापिं, वंगु नेवाः म्युजुलय् प्यक्वः खुक्वः छुनाखँ नं न्यना। छुनाखँ भाय् तिसा थें लोक साहित्य दुने लाःगु मेगु छगू क्वाः खः। क्वाः लोक जीवनया छगू न्ह्याइपुगु पक्ष खः। लोक म्ये, लोक बाखं, लोक धापू, छुनाखँ, खत्वां खँबाय् धाये थें क्वाः नं लोक साहित्यया छगू क्वातुगु पक्ष खः। क्वाः अप्वः यानाः मस्तय्त न्ह्याइपुके जक मखु, इमिगु बिचाः यायेगु शक्ति बल्लाकेगु लागि नं थ्व क्वाः ख्यलय् दु। झ्याः, पसः, लःया पूर्वरूप झ्याल, पसल, लखँ धाये थें क्वाःया पूर्वरूप क्वाल खः। क्वालयात थौंकन्हय् क्वाः धया वयाच्वन। थन क्वालय् छगू न्ह्यसः न्यनी, उकिया पाय्‌छिगु लिसः मेम्हय्‌सिनं बी। थ्व न्ह्यसः कलात्मक व साहित्यिक ढंगं न्यनी। थन अज्याःगु छगू निगू क्वाः न्ह्यब्वये, गथे धाःसा सालां चः मबू, ध्यनां प्यं मदं। थ्व छु? थथे हे मेगु, त्वानाः ताःहाकः धापलां ख्याः। थ्व छु? थथे हे मेगु, तःधं ख्यलय् चतांमरि छपा दु। थ्व छु? न्यंमि पासापिं, थ्व क्वाः न्यनेबलय् क्वाः स्वाकं थ्व छु धकाः न्यनेगु अनिवार्य जू। थ्व क्वाःया पहः खः। थन न्यनागु न्ह्यसः लिसः छिकपिंके नं वः ला? थ्व तसकं लोकंह्वाःगु चलय् जूगु क्वाः खः। सालां चः मबू, ध्यनां प्यं मदं धाःगुया लिसः खुसि खः, अर्थात् नदी खः। खुसि ताःहाकः जुइक न्ह्यानाच्वनी। थ्व न्ह्याक्व साःसां चः बुइ मखु, ध्यंसां ध्यना त्यने फइ मखु। उकिं सालां चः मबू, ध्यनां प्यं मदं धाःगु जुल। थथे त्वानाः ताःहाकः धापलां ख्याः धाःगु नं तुति ताःहाकः जुयाः स्वयेबलय् ततःपलाः यानाः वइम्ह ख्याः थें च्वंम्ह धाःगु खः। थ्व धाःगु मतलब टाइगर सिमा खः। टाइगर सिमाया कचामचा दइ मखु, दक्वसिबय् च्वय् जक हः दइगुलिं छ्यं थें च्वं। उकिं त्वानाः ताःहाकः धापलां ख्याः धाःगु जुल। तःधं ख्यलय् चतांमरि छपा दु धाःगुया अर्थ चक्कंगु आकाशय् तुइक चाकःमकः लाःगु तिमिला त्वयाच्वंगु धाःगु खः। थन आकाशयात तःधं ख्यः धाल, तिमिलायात चतांमरि धाल। थज्याःगु क्वाः छिकपिंके नं वः जुइमाः, वःसा च्वयादिसँ, लिपाया ज्याझ्वलय् ब्वने। आः थज्याःगु हे मखुसां मचाबलय् म्हितीगु उबलय् कासाया बारे म्ये छपु न्यनादिसँ, यः बाबा छ बाबा। थ्व म्येया गायक अमर, रलेन, पौरस, मुइया प्रजापति व रश्मिला खः। संकलक अमर राज। यः बाबा छ बाबा। इतिमिति क्वलं दया छ्वालि निपु पतमुया दाइ। ल्वहं दया खौ दया हाकुमैचा, बम बाता क्यकुना माय्‌कें जा। इतिमिति क्वलंगाया थ्वालि निपु पतमुया मुस्या निगः दाइ। चखुंचा छम्हसित छता घसा पाः जुल, थिमिमामं ब्वःबिल। ब्वःबिल, ब्वःबिल। चखुंचा निम्हसित निता घसा पाः जुल, थिमिमामं ब्वःबिल। ब्वःबिल, ब्वःबिल। चखुंचा स्वम्हसित स्वता घसा पाः जुल, थिमिमामं ब्वःबिल। छिमि अबु हाः वल, भतुमतु ख्वाः वल, छिमि किजा ल्वाः वल। ल्वाः वल, ल्वाः वल। हुलिनं जिमिनं, न्हाय्‌पं हुलिनं, हुलिनं जिमिनं, न्हाय्‌पं हुलिनं। दुनेया ब्वलय्, उसाँय्‌या तालय्। जितः भाजु वइबलय् खापां काका छ्वये। जितः भाजु वइबलय् खापां काका छ्वये। ब्यु मरिचन, उकी दुने हाकु, ब्यु म्हलासे, मब्यु मबुरिचा। छिमि जक दइ ला धागु दुगुमि, जिमि नं गुलिखे न्हापा हे दु। माला जक स्वयेमाः, वाला जक स्वयेमाः, उलि दु, उलि दु, गुलि दु, गुलि दु। दादा, दिदी, दु, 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 दे, दइ, दो, दो, दम, दो। त्यो छिं त्यो, यो सिं त्यो, थन न्ह्यागु ल्हाये त्यो, न्ह्यागु याये त्यो, त्यो खुइ त्यो, त्यो मी त्यो, त्यो छिं त्यो, बक छिं त्यो, न्ह्याम्ह छिं मी त्यो, लाकु पाकु याये त्यो, फुसिनं मी त्यो, फुसिनं मी त्यो, फुसिनं मी त्यो, झीपिं यो, थन न्ह्याबलें यो, लय्ताः त्यो, थन झीपिं त्यो, थन न्ह्याबलें त्यो, तितुमुतु त्यो, थन ख्याक्कं त्यो, धम्सिं त्यो, थन खाइसिं त्यो, आइसिं त्यो, थन डलरं त्यो, लुमा त्यो, म्यागी त्यो। इखुंचा छम्ह ब्वल, उखे थुखे माः जुल, क्वछम्ह हाः वल, पपुलिं दाः जुल, मचाखाचा पाः जुल, जःखः थाः जुल, नुगलय् घाः जुल, घाः जुल, घाः जुल। थ्व धुंकाः नांजाःम्ह गायक प्रेमध्वज प्रधानया सलय् छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। वारी मथ्यं पारी मथ्यं खुसि दथुइ लात रे राजन माया। न्यात जाःगु कःसि च्वनाः बखुं ब्वय्काः क्यन रे, बखुं ब्वय्काः क्यंगु मखु, मन ब्वय्काः क्यंगु रे राजन माया। थ्व म्ये न्हापा उलि हे लोकंह्वाःगु म्ये खः, तर थौंकन्हय् थ्व म्ये इलं ल्वःमंका यंकल। थुकी छगू हुनिं थ्व म्ये हाय्कूगु मदयाः नं खः। थ्व उलि पुलांगु म्ये मखु धइगु थुकी च्वयातःगु न्यात जाःगु कःसि च्वनाः बखुं ब्वय्काः क्यन रे धइगु खँपतिं नं सी दु। न्हापा नेवाःतय् छेँय् कःसि तयेगु चलन मदु। कःसि तयेगु चलन रानीतय् कालय् तिनि वल। उबलय् रानीतय्थाय् पहुँच दुपिं नेवाःतय्सं छेँ दनीबलय् जक कःसि तये दु, मेपिन्सं तये मदु। आः न्यनादिसँ, बखुं ब्वय्काः क्यंगु मखु, मन ब्वय्काः क्यंगु रे राजन माया। थ्व म्ये च्वयातःम्ह सदाबहार म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः। संगीत व सः नासःया प्वः प्रेमध्वज प्रधान। वारी मथ्यं पारी मथ्यं खुसि दथुइ लात रे राजन माया। वारी मथ्यं पारी मथ्यं खुसि दथुइ लात रे राजन माया। न्यात जाःगु कःसि च्वनाः बखुं ब्वय्काः क्यन रे। न्यात जाःगु कःसि च्वनाः बखुं ब्वय्काः क्यन रे। बखुं ब्वय्काः क्यंगु मखु, मन ब्वय्काः क्यंगु रे राजन माया। वारी मथ्यं पारी मथ्यं खुसि दथुइ लात रे राजनमाया। स्वयम्भूया गजू स्वयाः निलासना अर्घ बिया। स्वयम्भूया गजू स्वयाः निलासना अर्घ बिया। लवंज्युखः स्वान्हु छगू जिं नं लाना कया रे राजनमाया। वारि मछ्वं पारि मछ्वं खुसि दथुइ लात रे राजनमाया। अय्‌लाः त्वना मकाः जितः छंगु माया काल रे ज्यान। अय्‌लाः त्वना मकाः जितः छंगु माया काल रे ज्यान। नये त्वने धन्दा मखु, छंगु धन्दा जुल रे राजनमाया। वारि मछ्वं पारि मछ्वं खुसि दथुइ लात रे राजनमाया। वारि मछ्वं पारि मछ्वं खुसि दथुइ लात रे राजनमाया। सापर न्ह्यः न्यनाथ्यना वये धुंकल। सापर लुमंसे वयेवं झीत मदन कृष्ण श्रेष्ठ नं लुमंसे वइ। वय्‌कः लुमंनिकि ख्यालि म्ये नं लुमंसे वइ। आः छपु अज्याःगु हे ख्यालि म्ये न्यने। पपू चानाबिल कि झंगःपंक्षी ब्वइ मखु, झी ब्याहा याये धुन कि नानीपिन्सं स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु। हालातःम्ह ला मदन कृष्ण श्रेष्ठ धकाः सिल। च्वयाः लय् तयातःम्ह सु जुइ? जिं स्वयेबलय् नगेन्द्र हाडा जुइमाः। खइ ला मखइ ला? छिसं स्यूसा क्वःछिनाः धयादिसँ नि। पपू चानाबिल कि, पपू चानाबिल कि, झंगःपंक्षी ब्वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिन्सं स्वइ मखु, सत्य स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्‌जु न्ह्यसा। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्‌जु न्ह्यसा। सुनां पत्याः याइ धकाः मछाःपलं धायेमा। हो, पतिंचा वनेमा। निम्ह त्यपु ब्वब्वल्वाकाः बसबतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्‌जु खंसा। निम्ह त्यपु ब्वब्वल्वाकाः बसबतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्‌जु खंसा। उगु इलय्, उगु इलय् छु यायेमाः स्यू ला? याकःचा वये थें च्वंगु कलाःयात तायेमाः। मखुसा बर्बाद जुइ नि, बर्बाद जुइ। ह्याउँगु क्वखा मोनिया, ह्याउँगु क्वखा मोनिया, स्वइतःम्ह ल्वइ मखु। ध्यबा जक दयेमा, ध्यबा जक दयेमा जितः नानीपिसं मस्वइ मखु। ए खा स्यानाहत्ते मस्वइ मखु, सत्य सत्य मस्वइ मखु। मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमाः। न्ह्याबलें न्ह्याबलें ल्याय्म्ह जुया च्वने यःसा मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमाः। छाय्‌धाःसा, छाय्‌धाःसा सुइतं कन्जिम खँ ला। छाय्‌धाःसा नानी दुने न्ह्यःने मस्तय्‌सं यवाः धाये बर्बाद जुइ खः ला। होश यानादिसँ नि। पप्पु चाना बिल कि, पप्पु चाना बिल कि, झंगःपंक्षी वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिसं स्वइ मखु। सत्य सत्य स्वइ मखु। न्यनादिल मदन दाइया येँ भाय्‌यागु म्ये। आः वय्‌कःया सलय् ध्वालखा भाय्‌या म्ये न्यनादिसँ। म्ये हालातःम्ह, च्वयातःम्ह, लय् तयातःम्ह स्वतः मदन कृष्ण श्रेष्ठ खः। म्ये छु धयाच्वन छकः बांलाक न्यनादिसँ। थुथी मथुथी च्वनी, जिं स्वयेबलय् थ्व म्ये थथे धाःगु थें च्वं। ध्वालखा म्ये हानाः जि काठमाडौं कु, ध्वालखा बजार गज्याःगु बांलाःगु, जि च्वनाः काठमाडौं कु। ध्वालखा उइहंगः, ध्वालखा मीपिं काठमाडौं कु, गिथि यंगन ध्वालखा बजार, जुयु बांलाकु, जुयु बांलाकु, छिं च्वनन काठमाडौं कु, जिं च्वनगी काठमाडौं कु, गुन्वंगन ध्वालखा थाय्‌त, यर्यु बांलाकु, यर्यु बांलाकु, गिथि यंगन ध्वालखा बजार जुयु बांलाकु। ध्वालखाकु च्वंसिन भीमसेन देव नाप च्वंगन दुःख सुखया खँ ल्हाउपे छिजिं। ध्वालखाकु च्वंसिन भीमसेन देव नाप च्वंगन दुःख सुखया खँ ल्हाउपे छिजिं। दुःख जुरुंग भीमसेन नाप ख्वयेन ख्वयेन थ्वंगुपे ग्वहार बांलाकु जुरुंग पुजा यकुपे छिजिं। बांलाकु जुरुंग पुजा यकुपे छिजिं। छिं च्वनन काठमाडौं कु, जिं च्वनगी काठमाडौं कु, गुन्वंगन भीमसेन देवता, स्याहार यर्यु, संगत स्याहार यर्यु, गिथि यंगन ध्वालखा बजार जुयु बांलाकु। ध्वालखाय् थाय् बांलाकु, ध्वालखाय् मि बांलाकु, ध्वालखाय् राइति बांलाकु। ध्वालखाय् थाय् बांलाकु, ध्वालखाय् मि बांलाकु, ध्वालखाय् राइति बांलाकु। ध्वालखा भाषा ला म्ये हालंगसिन काठमाडौंया संगत नं हचु, ध्वालखा भाषा बिंकिं बांलाकु, ध्वालखा भाषा बिंकिं बांलाकु। कय्‌न ध्वालखा खँ मालाउ, मिचनुं ध्वालखा खँ मालाउ। आउ गुनन ध्वालखा खँत, माया ये रे ओ, संगत माया ये रे ओ। द्वालखा वये हंगा, द्वालखा मेपिं तातुनं दुकु। गिथियंगन द्वालखा बजार, जुयो बांलाकु, जुयो बांलाकु। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। न्वतुसा न्वतुइ मखु, न्हिला छकः स्वइ नं मखु, मनचित गुलि थाकु, छं जिगु माया मदु ला? सिन्हःज्याया लसय् हालातःगु थ्व म्येया च्वमि दर्शनवीर शाक्य खः, हालातःम्ह धाःसा धर्म महर्जन खः। न्यनादिसँ। न्वतुसा न्वतुइ मखु, न्हिला छकः स्वइ नं मखु। न्वतुसा न्वतुइ मखु, न्हिला छकः स्वइ नं मखु। मनचित गुलि थाकु, मनचित गुलि थाकु, छन्त जिगु माया मदु ला? ओ, छन्त जिगु माया मदु ला? नयेत्वने प्याचं मखु, मिखा ल्वासां स्वइ नं मखु। नयेत्वने प्याचं मखु, मिखा ल्वासां स्वइ नं मखु। मनचित गुलि थाकु, मनचित गुलि थाकु, छन्त जिगु माया मदु ला? ओ, छन्त जिगु माया मदु ला? न्यनादिल 129क्वःगु नेवाः म्हिगः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वःयात माया यानाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं सकसितं हानं छकः सुभाय् बियाच्वना। वइगु न्हि न्ह्याइपुक सुकुपुरुपुक क्वाः क्वाः क्वाति त्वनाः हने फयेमा। गुँपुन्हि लसताय् न्ह्यथुया भिन्तुना बियाछायाच्वना। मेगु सञ्चरबार 121क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।